जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म बीजेपी के जेल भरो आंदोलन, रायपुर के आठ सड़क रही बंद, सांसद सोनी अउ बृजमोहन सहित सैकड़ों कार्यकर्ता करही विरोध प्रदर्शन। पीएम मोदी बुद्ध पूर्णिमा बर लुम्बिनी जाही, नेपाल के प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा ले मिलही। पीएम मोदी लखनऊ म रही, इहां योगी कैबिनेट के संग मुख्यमंत्री आवास बर डिनर म होही शामिल। दिल्ली म 14 देशन के राजनयिक ले मुलाकात करही बीजेपी चीफ नड्डा, दिखाही भाजपा बर डॉक्यूमेंट्री। दिल्ली मुनिरका अग्निकांड म बिल्डिंग मालिक मनीष लाकड़ा 2 दिन के पुलिस कस्टडी म। प्रयागराज म अतीक अहमद के गैंग ह मांगिस 20 लाख के रंगदारी, केस होइस दर्ज। ज्ञानवापी सर्वे बर तीसरा दिन मस्जिद के आसपास 2 किलोमीटर के दायरा म तैनात करे गइस फोर्स। उत्तर कोरिया म कोविड ले आठ अउ मौत, 3,92,000 लोगन के बुखार के आइस शिकायत। राष्ट्रपति रामनाथ कोविंद पत्नी संग 4 दिवसीय यात्रा बर जमैका पहुंचिस। आईपीएल के 64वां मैच म पंजाब किंग्स अउ दिल्ली कैपिटल के बीच शाम 7:30 बजे ले होही मुकाबला। अइसन ही जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।